अउ दे देख सकता, दे नांगर जोतत हे। भुखा गे मामा, भुखा गे होही बंदा ढील दे वाला। हाँ, ढील 9 बजे। 9 बजे ढीलही, अभी टाइम का होथे? 8:30 होथे लगथे टाइम देखे वाले में। बहुत टाइम से सवेरे 6, 6:30, 7 बजे से फिर वो करत आए। अउ ये तो काका बुलाए, ओखर का नाम है? शेरू। शेरू। अउ कम से कम हो गए तो भाभी है। बहुत टाइम से तो फिर वो साइड से मालगाड़ी आथे। दिखत ही नहीं। हाँ, वो तो देख सकते हो। मैं मामी हरे ठन जात हूँ अभी। का करथा? कपड़ा धोत हे। बड़े सवेरे से, बड़े सवेरे से। कहाँ ला जइहा? अपन नानी गाँव। कखर घर जइहा? नानी गाँव तो जइहा। अपन नानी घर। नानी घर। राम राम संगवारी हो। अउ अउ तुमन नांगर बइला, तुहर घर मतलब कि नांगर बइला होही, खेती किसानी करत होइहा, त हमर वीडियो का लाइक करिहा, पसंद आही त लाइक करिहा, अउ हमर वीडियो का शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा, बेल आइकन म बटन दबइहा, अउ होइए। अउ नांगर बइला होही, तब अहिना नहीं है कि बोल देहो कि नांगर बइला होही, त लाइक शेयर कमेंट करिहा, ना होही तब वीडियो पसंद आही त लाइक शेयर कमेंट करिहा। होइए, त आज के वीडियो यहीं तक, अगले ब्लॉग में दिखाबो, जब फिर दिखाबो अउ कुछ कुछ वीडियो बनाबो, त ब्लॉग वीडियो में बने रही। हमर ये घर इतना हस नांगर जोतदार है, देख सकते हो, मतलब इतना हस है, बड़े सवेरे से लगे रहीन। वो पीछे साइड देख सकते हो, वो का है, बिजली। आबो ता दिखाबो। ता आज की वीडियो यहीं तक, बने रहा।